मैं तो हमर घर के बहू बेटा मन के चाल चलन ला देखथों, कइसे कर डरही कथों। खटिया म बइठे हे के संग गोठिया, लाज शरम ला बेंच डारे हे, तेकर हमर टूरा त मेढ़वा हो गे रोगहा। मुड़ में चढ़ा डरिस, मुड़ में चढ़ा डरिस। हमर शादी होइस दई, हम एक संग रहा, हमर डोकरा संग में हमन ह खोल भी नहीं रेंगे हन। वो मन तो वो खटिया में बइठे हे, दई ह उसो रेंगत हे, अइसे करत हे। रोगहा शरम नहीं लागे, मुड़ में चढ़ा डरिस। कइसे हो जाही तइसे लागथे, देखत हव। डोकरा मर के देवता हो गे। खपरा के रहिस तेला याद याद ढाल डरिस। ये रोगहा मन हा, वो हा उत्ती खार ला बाहर रेगहा धरे हे, रेगहा। हाँ, जांगर टूट गे। Oh no! मैं कमा कमा के मरत हँव। ये टूरा हा, सब चढ़ा, चढ़ा डरिस रोगहा। जा रे भगहू रे, चार दिन के जिंदगी काय करबो, कमा के मर जाबो रे। रोगहा। हाँ यार, काय करबे, देख ना, ते घर ले आए, बाई खाना बनाइस, खाना खाए। ये दे बाहर में। मैं ह तो परेशान हो गया यार, दिमाग मोर के टेंशन, लोग लइका, बाल बच्चे, डौकी, कोई बात नहीं मानत घर के में। अरे यार, मोर घर में सीख, मोर घर में जाके देख। मैं सल परेशान हो गया। ऐसे आँखी देखाथों ना, डौकी एती ले ओती डहाकथे। अच्छा। हाँ, अउ मोर यहाँ बाई सोरह आने यार, मोर बाई हे ना, इतना सेवा करथे अपन मोर दाई के, हाँ, हाँ। जान दे। अरे, हाँ, मोला लिखड़ी कारी नहीं करे लागे ना, मोर दाई ल कुछ नहीं करे लागे। अरे, तुम तो आलीशान जिंदगी बितात हो यार। अरे, आलीशान, मैं तो, मैं बतात हूँ ना, थोड़ा से भी पसीना ही ना धुके के चालू कर देथे मोर। मैं तो एक मोर लोग लइकन बात, मोर यहाँ बाई तो एक मोर बातें नहीं सुने यार। अरे मोर यहाँ सीख यार, मोर यहाँ बाई ना, ते मैं का बताऊँ, इतना अच्छा है। हाँ, पहली ल रांध दी, पहली ल वो कर दी, मोला कुछ करे नहीं लागे। अच्छा। अउ हमर दई के ना इतना सेवा करथे, बाप रे, जान दे। इसने नारी ठीक है, है नहीं? हाँ, वैसे नारी ठीक है। मोर यहाँ बोला तो वैसे नारी नहीं ना, पूजा करे लेकिन पूजा, हाँ। मैं तो भैया आँखी बस देखहूँ त फिर वो समझ जाथे। हाँ, हाँ, अउ मोर दाई के भारी सेवा करथे। ले ठीक है, मैं थोड़ा घर जा। हाँ, ले, महूँ एक कन घर तन जाओ। हाँ, हाँ। ले गर्मी मर गयो। सुन ना, एक खजात पीछे डाहन खजात हूँ, कना पीठ ला। खर हाथ में एक बूंद ताकत नहीं है। बैठ भैया, तेरा हाथ दे, चल बैठ, एदे धुआं ल धूक एक कनक मोला। बने लागिस। सुन ना, एदे सब्जी ल बनाहूँ कहत रहे हो। हाँ। ते हरदी धनिया पीस देना एक कना। पीस देना बा। तब जल्दी तोर भूख लागत ना, जल्दी बन जाही खाना पीना। पीस जा। बने हाथ ला चला ना, तभे त पिसाही जल्दी। ये बहू, तोला लाज शरम के डर नहीं है? का लाज शरम वो? माँ टूरा ल हरदी मिर्चा पिसा, तोर जांगर का हो गे? उही तो कहा त मोला भूख लागत, त पीस देतिस बने, त जल्दी बन जातिस। हाँ, हाँ, तेहा ये बैठे बर आए हस। का बैठे बर आए? काम तो करत हो का? काय काम करत हा? काय काम करत हा? तोला इतना पीरा होवत हे, तिही पीस ले बैठ के ओला। अरे टूरा, तोला लाज शरम नहीं लागत हे रे? हैं? लाज शरम नहीं लागत हे? ओला त कहीं नहीं लागत हे। तोला जादा पिरावत हे। हाँ, मोला पिरावत हो, मोला पिरावत त कहत हो, हाँ। वो बस्ती के मन देखी तो बने सहराही, ओकर बहू बढ़िया हे। जा ना बुला लेबे सब वो बस्ती वाले मन ला धर के। तिही चारी चुगली करथस, मैं का कभी ओकर कन बैठ के गोठियाथस, कभी ओकर कन। सब ला जनवात हस, सब ला जनवात हस। मोर बेटा ला बुला ले, क्या कर रे? तोला जादा तकलीफ होत हे, तिही पीस ले। समझा के राख रे। काला समझाही मोला, काला समझाही हो? ये टूरा, मैं फांसी डोरी हो जाहूँ बेटा, मोला राव राव ना रख। तोला मोर साथ रहना हे कि तोर दाई के साथ रहना हे? मरो, मरो रे, मरो। तहूँ सोच बा रहना तरा, नहीं जात हूँ महूँ अपन मइके। आई, हाँ, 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 देख, ते कार मइके जाबे या, ते कार मइके जाबे। काबर नहीं जाऊँ, अइसने किटकाय करे बर मैं रहूँ इहाँ। एकरे बर मोर दाई हा बिहाव करा हे तुहर मन कना। नहीं, नहीं, तो दर्पण देखे बर बिहाव करवाए हन हमन। काकरो घर के बहू इसने अब मोर दर्पण देखाई घलो तोर दाई नहीं जियाना। चुप ना दाई। काय चुप रहूँ रे? ते सब ला सुनवात हस बेटा, हाँ? चुप ना हो भाई, ये ना, इसने कहाँ पाबो? सुनत हस बेटा? हाँ। तोर बाप जियत रहिस रे, अइसन नहीं होत रहिस बेटा। चुप करवा ना। ओखर तो रात दिन अइसने, जा तोर दाई कन तिही चिपक। ओखर तो नाटक हे छरे। ना ता। मैं नहीं चुप करा। मोला कुतिया बना दे जोड़ी। ए दाई, चुप ना वो। अइसने रो रो तो तोला अपन बस में कर डरे हो। अपन दाई छिड़ान जा, चिपक जा। मोर एक झन लइका हे कहिके मुड़ ल ओधाए ओ बेटा रे। चुप ना वो। बेटा। याद हे बेटा, कहीं करो रे। मैं बोलत हों ते मैं मोर गोठ जहर होथे बेटा। मोला जहर लागत हे। आई घरे के तो बात हरे वो, कहाँ जाबे, बैठ ना का घर के बहू। बस्ती ल देखे लागथे, लाज शरम ल देखे घर के बात ला घरे में रख वो, घर में का होत, कैसे नहीं होत, तेला घरे वाले मन जानी। सुनावत तिही जाके गोठियात होबे तभे जानी। हम ईमान से दाई, हम नहीं गोठियान, वो दूसर मन तो ए गोठियात होही नहीं तो। बेटी, मैं गोठियाथों, तुहरे बर गोठियाथों रे बेटा। ओह नो! सोच समझ के घर के सब्बो काम ला मैं अकेला कर डरहूँ वो। मोरो तो गोड़ हाथ मन पिरा जाथे पूरा करत करत। देखा त डोकरी धाकरी छोलात हों मैं। हैं? ते दर्पण त ये दे दे, एला, ए कामचोर ला नहीं लेगते तोर साथ में। ये तो चढ़ात हे, ये तो चढ़ात हे, सब गलती तोरेच रे। हाँ, तोरेच। मैं यहाँ घर के घलो करो, बाहिर के घलो करो, एकर नखरा ल घलो झेलो। तिही त मांगे हा। काला मांगे, काला मांगे हो रे? तिही त मांगे हस, एला मांगे बर तिही त गे रहे। ओह नो! पढ़े कहीं करो बेटा, कहीं करो। अपन आथे बोल देथों बेटा, बोल देथों रे, तुहरे बनही बेटा। मैं तुमन ला भारी पड़त हों, मैं जात हों, तुही मन रहो। ओह नो! यहाँ दोनों। ये बहू, ये बहू, बैठ, बैठ बहू। काला बैठी, काला बैठी? अरे बोल दे रहे हो दाई, बोल दे रहे हो। ओह नो! गलती होथे। अब अइसने कहूँ त मैं नहीं रहूँ, सीधा अपन बैग ला धरू, अपन मइके चले जाहूँ। समझा रे, रहू तुमन। समझा, समझा। नी जा दाई, नी जा, नी जा। घर में आहों तब से काम बूता, काम बूता बस। ओह नो! ए कनिहा पीरा मर गया। झाड़ू लगा तो धर तो ए दे। लगा, इहाँ लुआ पूरा लगा दे। अरे सेवक राम, काय बाहरथस का रे? नहीं, वो ओती रही तेले। ये सुन ना बेटा, मोर निसकाथे, मैं एक आध महीना रहि के आहूँ, मैं मोर मइके जात। ओह नो! नी जान दाई, का बा उसने करत हा? दू चार दिन रहि के आहूँ, त मोर बने लागही बेटा, मैं तुंहर चरित्र ल नहीं सह सकों। लेने जात हो कहा त बने जान धक ना डोकरी ला, ठीक रही। अउ काला धर के जात हस, वो झोला में मार हड़बी हड़बी निकलत हस, अकेला पैक कर रहे सामान। काला धर के जाबो ते मैं या? दिखा दे, हम देखबो। ये देखत हस तोर दाई के चरित्र ला, वहा दे। ओ, इतना किलो चना ला रहे हो, तेला अपन मइके लेगहूँ कहाथे। नहीं त हमर बंटवारा चना ला लेगत हन ना। खबड़ी वइसने लेगत हे। अपन दाई घर जोर के खाए पिए ल नहीं मिले, तइसे रख हमर चना ल दाई। ये ले, ये ले, धर ले दाई तोर चना ला। ये ले, ये ले, धर, ये ले, ये ले, खा ले। उधरे देख, कहीं नहीं लेगत हन बेटा, तहूँ देख, देख ले। जात हन, वो चना लेगत धर के। घना बे लेगे लुकाए बर, मैं एक आध दू महीना म आहूँ, तहूँ नहीं तन। कितना चोरी हे तोर दाई हा। हाँ, ठीक हे, वो जा तो मत आबे बने, जा। आराम से रहा, आराम से रह रे, टूरा वो दे, जा। जात हूँ बेटा। तहूँ चले जा तोर दाई साथ पीछे पीछे जा। घर के चरित्र में मर गयो मैं हा। मैं कलंक में फंस गया हूँ यार। दई कोती जात हों त ये ह निभाए, एकर कोती जात हों त दई ह निभाए। मैं शादी होके फंस गया हूँ का भगवान? कभी कभी साले फांसी होके। का गोठियाथस, हैं? फंस गयो, फंस गयो, फंसा तो मोला हस। नहीं, ये जाला मन में। का कहे रहे, शादी से पहली सब्बो काम ला कर दूँ, त तोर साथ शादी होहूँ कहे रहे। जाला वाला फंसा। सब्बो काम बुता ल कर, मैं जात हों नहाए बर। जाला वाला। काय जी? त दई हा बड़े दई ला देखे हुई तन, बड़े दई कहाँ जात रहिस हे? झोला वोला म कहीं धरे रहिस हे? अरे, उकर मन के बिकट सुनता गा। अच्छा। काय करबे, दुनों सास बहू के। हाँ। भारी बनथे। अच्छा, हाँ। त उसने में ओला बाजार वाजार भेजत रहिस का सब्जी? बाजार नहीं। हाँ। गाँव जात हों, अभी अब्बड़ दिन होगे, अइसे कहिके पूछिस पाछिस होही। अच्छा, अच्छा। त ओकर बहू ल पूछिस। हाँ। त ओकर बहू कथे, "वाह, 7000 पइसा दिस हे ओला।" अच्छा, ओहो। ओकर बहू ह। अब एकदम फुल मया करत यार। बिकट मया करथे गा। यार मया करत वाह, होही। मोर देखे थर थर कांपथे कहात हों ना। सही बात हे। हमर घर के ह। अब हमर दई ला ना एकदम मस्त राखे हे, एकदम तीरथ गंगा टाइप के राखे हे। ओहो, बहुत सुंदर रखे यार। भारी भाथे गा। माँ बाप ला तो ऐसे रखना चाहिए। रखना चाहिए। हाँ, हाँ, हाँ। बिकट। नहीं, नहीं, अच्छा, अच्छा रखे वाला। हाँ, ले, महूँ जात हों, थोड़ा काम हे, तोरो काम लगा। हाँ, मोरो काम हे, कनी महूँ करत हों, कनी, हाँ, हाँ। कनी बाँचे हे, कर। हाँ, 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 ठीक। अरे पंचू, ए पंचू। या। या, भीतरी में बैठे रहे का गा? हाँ दीदी, पाँव परत हों। खुशी रहा, खुशी रहा भाई रे। बहू, पानी धर के आओ। आओ, आ तो रुक। बेटा, ए तोर फूफू दीदी आ यार। हाँ, हाँ। हाँ, पाँव पर ला। अरे, खुशी रह, खुशी रह। खुशी रह, बड़ दिन ले देखे रे, ढेखरा हो गे रे। हाँ, चंदा असन बढ़िया बहू लाने हस। वाह, भाई रे। चल, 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 पढ़े लिखे ना, पढ़े लिखे। हाँ, बढ़िया हे, बढ़िया। मोर बेटा भी पढ़े हे। ये घर कइसे सरग असन लागत हे दई। बने होगे दीदी, आ गे त। हाँ बेटा, दू चार दिन रह जाहूँ कहिके आए हों गा। हाँ, हाँ। अउ दीदी, सब बने बने हो? हाँ, हाँ, सब बढ़िया बेटी, सब बढ़िया, हाँ। कइसे एकदम निच्चट सुखाए सन दिखत हस वो? का, दिनों दिन थोरे इसने रबे। बने खाए पिए कर ना, तबे मोटाबे। का करबे, दिनों दिन निराए वो चेहरा वो, सब ला इसने होना पड़थे। कइसन चिंता करथस वो, पूरा चेहरा मुरझा गे एकदम। हाँ बाबू। वो दीदी अब्बड़ दिन में आए हे। हाँ। वो जिमी कांदर रांध डार। हाँ। अउ सुन ना, अतके कन फोटो आने हवय, वहू ला बना देबे। हाँ, ठीक है। भाई, फोटो पाए हस बेटा? हाँ, पाए हँव, पाए हँव। हाँ, इधर आबे त तो खाए मिलथे बेटा, जंगली गाँव में। ले, मैं जात हँव खाना बनाए बर। हाँ, जा, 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 बहू, जा। अउ सुन बेटा, वो तो नहीं बने। अब का बने हो, खटिया में परे हे। अहो, सुने हों गा, बड़ दिन के परे हे बिचारी हा। बने करे आगे त। हाँ। चलत हे इलाज पानी। चलत हे ना? मत इलाज पानी करो बेटा, इलाज पानी करे के लइक नहीं हे। अब कइसे करबे? जियत ले तो लागही। हाँ, लागही, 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 पानी हाँ, जो भी है, अपन इलाज करे लागही। हाँ हो। हाँ। छोड़ के चल दिए रानी रे। आज एक कनिवा लुलवात रे बेटी। बेटा। हाँ बाबू। तो तोर दाई खतम हो गे। अउ सेवक ला फोन कर दे। हाँ। तेखर मारे मारे एक ठक काम ला 10 घंटा, जल्दी हाथ ले चला ना। अउ दूसरा काम बचे हे भाई, जल्दी कर। ए, अहू, अतका बेरा काखर फोन आवत हे। हेलो। हेलो। हाँ, दई ह खतम हो गे हे। दाई खतम हो गे? अउ आरा परोस के ला बता दूँ। ए दाई। सब जमीन जायदाद ला मोर नाम करहूँ कहे रे दाई। ए दाई। कोन हे? कोन हे? दाई ला खतम हो गे कहात हे। दाई खतम हो गे? ए दादा। सबो सोना चांदी ल कहाँ रखे दाई, दाई खतम हो गे। दाई खतम हो गे। सबो सोना चांदी ल कहाँ रखे दादा? चुप ना यार, तोर तो सोना चांदी के मारे मरत हों, या हमर दाई खतम हो गे। मोला चुप चुप मत कह, सबो सोना चांदी ल कहाँ रखे दाई? सोना चांदी के मारे मर जाबे, ते हन लटका के मर जाबे, उमे दब जाबे। हाँ, सोना चांदी, सोना चांदी। हमर दाई खतम हो गे। अब हमन कइसे करबो रे? जा गाँव भर के सकेल ले, सब झन ला बता दे दाई नइ हे करके। अउ मैं जात हों सोना वोना ल देखहूँ, केदे डाहन रखे खोजहूँ। ते तो सोना में लटका के मरबे। खास में तोला पहिली मुटका मुटका देतेंव ना, त आज ते दब के रहिते, ते मरबे, जा, जा, सोना तो जा। खोजहूँ नहीं त छोड़ दूँ सोना चांदी ला। हाँ, तोला तो रावण के डौकी रहना रहिस रे, उहें सोना में मर जाना रहिस दब के। मोर दाई मर गे यार। हाँ, बैठो भैया, बैठो। हाँ, बैठो, बैठो। बैठ भैया, बैठ, बैठ। बैठ भैया, बैठ, बैठ का बैठो। काबर बलाए हस गा? भाई, एकर दाई हा, वो दिन पूछत रहे। हाँ, हाँ, त तो जात हे, जात देखे हों जी, दाई ला मैं बड़े दिन का। गिस गा, खतम हो गे, के फोन आ रहिस हे। वो दिन तो देखे हन हमन गा। का बताओं? अच्छा घटना हो गे जी। हाँ, हाँ, हाँ। ला हमन सोचे भी नहीं रहिन अतका पन होही इस टाइप से। मतलब गाँव जा गे हे अइसे कहा तो मैं तो वो कालीच पूछे हों ना तोला। जा कहाँ आइस धुन नइ आय जी अइसे कहिके। हाँ। भारी, मैं तो जइसने तइसने हों गा, लेकिन मोर यहाँ अरे, हमला दुख लगत हे जी। अतका पन परेशानी हमला लगिस अभी। मोर यहाँ बाई बेहोश हो जात हे रोए के मारे। खाना पीना चेत नहीं हे ओला। अरे, दुख मत थोरे गा, अब जिंदगी भर बर निकल गयो। तो का मस्त तुमन प्रेम से चलत रहे हो, ते हा महतारी जी किसनो होय ले। अब सियान हो, तुही मन बताओ गा, कैसे कैसे करबो तेला? अब एला कैसे निपटाना है अउ कैसे कार्य करना है, एकर तो निपटाए तो लगही ना। लगही, हाँ। तो जाने वाला तो चल दिस। अब तोरे तो नहीं चल दिस गा, अब ते जैसे कहबे ना, ओकर हिसाब से ओला निपटाबो। हाँ। अउ का करतेन गा, यदि अब खात कबहिल घलो कर देते, नहीं है कहत रहे हैं। मेन तो हाँ, बने तो का नहीं गा, वहाँ कहाँ फेर दुनिया भर परेशानी होबे। हाँ, हाँ। हैं? हाँ। जैसने बने। अपन गाँव, अपने गाँव के बाहर है तो का होई भाई? वो खुद के घर तो हरे ना ओकर। हाँ, हाँ। नीचे करबो तो ठीक रही। ये ठीक रही कस लगत महू ला। कैसे भैया? हाँ, वही ठीक रही। ले तब ना देख लो। अब का दिन करवात हो, देख लो भाई, 2-3 दिन, 3 दिन में। ना, 3 दिन में नहीं करेगा, 5 दिन में करथे, नहीं तो 7, नहीं तो 9 दिन में करथे। ले तो कैसनो हो। 5 दिन में निपटा दो ले। हाँ, हाँ, ले देख लो। मैं और सहयोग दे सकबो भाई हमन। हाँ, हाँ। जो भी करना है तोला करना है गा। हाँ, अब जाने वाला चल दिस। ले करना तो बिकट दुख लगे। हाँ, ले हमन जात हन, ले अब जात हन, अउ ज्यादा परेशानी होगे भाई। परेशानी नहीं होगा। हाँ, हाँ। वो तो जाने वाला चल दिस। हाँ, हाँ। चक्कर आते हैं हमके। अब्बड़ दिन हो गए, घर डहर घलो काय काय करत हे लइका मन हर ते। ओह नो! घर जाए के मन लागत हे। ये पंचू? ओ, काय दीदी, काय वो? सुन ना भाई रे। हाँ। घर डहर काय करत हे, चेत ह जात हे गा, घर डहर जाते हैं, तइसे लागथे दे, जुड़ के बेरा बिहना ले चल देते हैं। ऐसे? हाँ। हाँ। कहाँ है बहू, कहाँ है बलात? हाँ, बहू, ओ दीदी झोला धर के आ। आ बेटा, तहूँ आ। आ, आ। घर जाब तैयारेच हो गे सो। तैयारेच हो गे होगा। घर डहर चेत जात हे, भुकुर भुकुर लागत हे। हम का करे दे, अब बने तुमन मस्त हो। ऐसे तो तुहर बढ़िया हे बेटा। अहू डहर का करे, काय करत हे, काय धरत हे, खेती किसानी बाड़ी कैसे होत हे, का चेत ह जात हे, जात हे। ले, ले दीदी, आज जात रबे। हाँ, उन्हीं का। मया दया ल धर रबे। हाँ, खुशी रह, खुशी रह भाई। जल्दी जात हस वो? काय करे बेटी? खुशी रह, खुशी रह, खुशी रह। हाँ बेटी, आहूँ, आहूँ। घर पहुँचबे त फोन करबे। हाँ, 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 बेटा, हाँ, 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 बहू। फोन लगाबे दीदी, फोन लगाबे। ले, ले जात हो, बने बने रहू इसने, हैं? हाँ। हाँ, जात हो बेटी हो। ये भूतगन के भूत। ये रोगहा कार भागत हे दही। भाई, ये मन कार भागत हे रे। ओह नो! लइका तक हमार भर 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 भागत हे। ये का? ये डोकरी हे, भूत हो गई इसका, ये तो। ये मन कैसे भागत हे वो? मोला देख के मन कैसे भागत हे दही? हैं? कैसे मार भाग, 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 भाग। आज मत पानी धोनी पानी से बाबू को जाना तू। या। तुम्हें तो मार के कहा था। काय हो गई? ये तो दादा, ये भूत हे। भाई, भूत हे। ते ना, ना छोड़ के भागथे दई। ओह नो! भाई, घर डहर कहीं हो गे का वो? भाई, ये मन कैसे भागत हे दई, भर, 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 भर। भाई, सेवक राम, बहू। दई, दई, ए, भूत! ए दई, मर गया भूत! भूत, ए दई, ए दई, ए दई, वो, ए दई, अबे, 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 भूत, अबे, भूत! अरे, कैसे करथो रे, सेवक राम? कैसे करथो रे? जूठा के जूठा पारे हे। ओह नो! देखा थी कल नखरा ल। दई। काय हो गे गा? भाई? दई। भूत! कैसे गोठियाथो रे? काय? काय भूत रे? काय भूत? मर गया दई। आई, मैं मर गया हूँ, मैं क्या भूत आया हूँ? हाँ। नखरा नखरा गोठियाथो, शरम नहीं लागे? कैसे हो गया दई? आई? दई। ये तो जिंदा हे। दई। तो कैसे गोठियाथो रे? कौन तुम्हारा मालूम मर गए किहिस रे चंडाल? आई? फोन आ रही दई वहाँ ले। दई। फोन आ रही से? हाँ। अरे दादा, भतीजा को कर दाई हमारी से। वो तो दाई खतम हो गया इसी की। राम छाड़ा, नहीं देखा था। मर गे, मर गे करके खात खवई करा डरेन, पैसा खर्चा करा डरेन। देखा था तोर दाई चाल ला। फिर चालू भाई, मोर खात खवई कर डारे हे। हाँ। खात खवई हो गया, इतना सारा खर्चा कर डारे। समाज ला खवा डारे हे। ये तो रे करम छाड़ा हो काय। आई? काय होत हे जी? बस्ती बस्तिया सब भर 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 भागत हे, भूत भूत कहिके। ये का चाल हे रे? आय? कर तो सब बुता हमन कर डारे हे। ये कैसन चाल हे जी? ते तो वहाँ एक ले से वहाँ गोठियात हे भाई। मोर भाई दिसने तो साथ बहुत अच्छा पढ़थे, अच्छा पढ़थे वो करथे। ये कैसे बनात हो तुमन जी? हैं? अब का करबे जी, घर के इज्जत ला चोरे बतातेन जी, हमन झगड़ा होथे जी। दुनिया भर गली गली में कोई ये होथे, ये होथे, मोर बाई ऐसे करथे, ऐसे करथे कहिके। ये का हे करे हो जी? तोरो सास बहू के देख बनथे। अब हमन लेकर कहीं कुछ अरे सब ठीक ठीक आना है, वो दिन कैसे उल्टा पुल्टा संदेश का के सब देख, ये आ है। कैसे सियान हो? कैसे कैसे किहिन दादा? वो तो माँ खतम हो गई। फोन कर रहिस का? वो में दई खतम हो, ऐसे की त हमन पूरा बस्ती भर के हो गए। अरे चंदा। हाँ, कोई भी कर डारिन हो। अरे वो तो भतीजा के ओकर दई ह खतम होइस गा। ये तो फोन करे मिही के हो। ये बताइस हे उसने। ये तो की तो तोरे मइके के मन तो बोलिस हे, दाई ह खतम हो गे, दाई ह वाह रे, वाह रे, पढ़ंतिन ओतका नहीं समझ सके, वो किहिस होही लइका ह मोर दाई खतम हो गे। मोर दाई नहीं किहिस, दाई खतम हो गे, दाई खतम हो गे किहिस हे। ओकर नाम से जतका ओकर कार्यक्रम जतका हो ओकर नाम से हमन तोला भूत बन गए, ऐसे कहि कहूँ मना तो बीच में जैसे ते भीड़ भाग, भीड़ भाग, भीड़ भाग तो। और तोर दाई के मइके वाले मन घलो वैसने, अनपढ़ के अनपढ़। आज कभी ले मैं चुपचाप रहूं, तहूं बड़बड़ बड़बड़ बहुत करता। तोला सोच समझ बेटा मत मार, मत मार, मत मार। मत मार, मत मार के था। देख ना भाई, सब घर के इज्जत में का दुनिया में बताऊं कि चुपचाप रहत रहे हो और दूसरे दूसरे बता जाओ। आ जाओ, ये बड़बड़ बड़बड़ करत हो। महूं आज तक राम शब्द नहीं भजे बेटा, एकर बारे में किसी का नहीं बताया। हाँ बेटा। चुप, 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 चुप बेटा, चुप, चुप, खड़ा हो, चुप, खड़ा, खड़ा। चुप ना बेटा, चुप। हमन थोड़े जाना चल, माफी मांग। इसने माफी मांग, चल। कतक पन, कतक पन ये चाल चल डरिन ते देखत हस। नहीं, नहीं, तब बड़े दाई, वो तो उसने कि एकदम तेला कई घाव पूछे हो, "कहाँ जात हे जी, कहाँ आत हे जी?" ऐसे कहिके। मोर खात खवई कर डरिन ते मोर संग होथे गा, मरहूं तो काला करहूं कहात हों मैं। भाई, अब खात खवई हो गे, खर्चा हो गे, मरबे तब इसने फ्री में रहबे। खर्चा फेर करहू तुमन। का? डबल तिबल। हैं? माफ करहू दादा हो, हमर घर का चरित्र मत करहू, है ना? मैं हमर घर अच्छा है, अच्छा है कि सब जगह बोत रहा हूँ। अभी मोर देखे मोर घर के हालत ला, हैं? दई ह जियत हे, दई मार डारिस हे देख झन। सास बहू के तो एकदम बनत रहिस गा, लेकिन इसने कैसे वासिन तक बोले का जरूरत? का करूं भैया, यही जाने कैसे कैसे। चल बता सब ला, चल माफी मांग अउ। ले दाई, मोला माफ कर दे वो। माफी इसने धोखा दे के हमन सामाजिक ला माफी से समाज ला, हमन ला घलो मैं माफी मांगत हूँ। हाँ, माफी। आज से हमन जुल मिल के रबो अउ अपन दाई ला तंग नहीं करो अउ तहूं तंग नहीं करो। महूं नहीं करत तंग ना। ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर SRY channel में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, हमन आप मन ला हंसाए बर और गुदगुदाए बर एक छोटे से एक ठो नाटक प्रस्तुत करे हन। त संगवारी हो, आप मन ला हमर ये नाटक पसंद आही त हमर SRY channel ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू और वीडियो पसंद आही तो ज्यादा से ज्यादा शेयर करहू। और जो भी गलती और त्रुटि होही ओला अपन भाई बहिनी और अपन लइका समझ के माफ कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।